माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। हमर यार जादब के छौरा छाती में गोली मार देना। अभी आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मलिया को। हमर यार जादब के छौरा छाती में गोली मार देतो। हमर यार जादब के छौरा छाती में गोली मार देतो। हमर यार जादब के छौरा छाती में गोली मार देतो। हमर यार जादब के छौरा छाती में गोली मार देतो। छाती में गोली मार देतो। गोली मार देतो। छाती में गोली मार देतो। हमर यार जादब के छौरा तोहर चढ़ल जवानी गोरकी देख के मन भटकल। फेर हमरा लागे तोहर छौरा माथा छौरे सटकल। हाँ माथा छौरे सटकल। तोहर माथा छौरे सटकल। तोहर देख के छौरी जवानी हमर देख के मन भटकल। फेर हमरा लागे तोहर छौरा माथा छौरे सटकल। तोरा चक्कर में कतक दीवाना, तोरा चक्कर में कतक दीवाना अपन कुर्ता फाड़ तो। फेर हमर यार जादब के छौरा छाती में गोली मार देतो। हमर यार जादब के छौरा छाती में गोली मार देतो। छाती में गोली मार देतो। गोली मार देतो। छाती में गोली मार देतो। हमर यार जादब के छौरा अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक। हाँ तू छी हीरोइन तोरा देख के छौरा सेल्फी खींचे तो। फेर करतौ पाला तेरस जब सुन बाप ने तोरा बचैतो। हाँ बाप ने तोरा बचैतो। तोहर नाना ने तोरा बचैतो। तू छी हीरोइन तोरा छौरा देख के सेल्फी खींचे तो। फेर करतौ पाला तेरस जब सुन बाप ने तोरा बचैतो। हेगे कहो धर्मेंद्र निर्मलिया सुन, कहो संजय गौतम निर्मलिया सुन, तोरा ले सब कुछ है जतो। हमर यार जादब के छौरा छाती में गोली मार देतो। हमर यार जादब के छौरा